नमः। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितम् रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् दैवतैश्च समागम्य दृष्टुमभ्यागतो रणम् उपागम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् शिशिः राम राम महाबाहो शृणु पुल्ह्यं सनातनम् येन सर्वानरीन् वत्स समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनम् जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शिवम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं आयुर्वर्धनमुत्तमम्। रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम्। नमो धर्माय आदित्याय नमः शङ्कराय च रश्मिमते नमो नित्यं रवये नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः उग्राय वीराय सारङ्गाय नमो नमः। श्री आदित्याय नमः। ॐ श्री सूर्याय नमः।